मेरे अल चार वचन ऐसे हन जिंदे उप्पर में तुं'दा ध्यान खिच्चना चांह्दी आं, क्योंकि तुं'दे विचार ही तुं'दे अक्खर कन्नै सुभाव बनदे हन। किन्ने लोक इसगी समझदे हन? मनुक्ख जेहो जेहा विचार करदा ऐ, ओहो जेहा ही बनदा ऐ। मन च बंदा जेहो जेहा सोचदा ऐ, ओहो जेहा ही हुंदा ऐ। जित्थै मन जंदा ऐ, मनुक्ख ओह्दे पिच्छे जंदा ऐ। उत्थै बाह्र होई कोई खड़ा मिगी सुने करदा ऐ। में गलानी आं, इफिसियो 4:22-24, तुसां पुराने मनुक्खी सुभाव गी बदली देओ। कन्नै हुन ओह् गलांदा ऐ, ठीक ऐ कि हुन तुसां नमें सुभाव दे ओ, पर तुआकी पुराने सुभाव गी हराना ऐ, जेह्ड़ा तुं'दा पुराना सुभाव दिखांदा ऐ, कन्नै ललचाने आह्ली इच्छावां कन्नै भ्रष्ट होई जंदा ऐ। झूठ बोलने दी भ्रष्टता शतान साढ़े मन च पांदा ऐ कि असां झूठ दा खंडन करियै सच कन्नै ना जाइए। कन्नै असां हमेशा, हर कोई गलाओ, हमेशा, कन्नै हमेशा अपने मन दी रूहानी सुभाव च नमें बनदे जाओ। अपने मन च रूह कन्नै सोच द्वारा अपने पड़ोसी दी तरफ दिक्खो, मुस्कराओ। क्योंकि ओह् निं आखे, "अपने सुभाव गी नमां बनाओ।" मिगी निं पता ऐ कि एह् जरा मजाक कि'यां ऐ, पर में गंभीर बनने दी कोशिश करे करदी आं। हुन अगली आयत दिखदे आं, जेह्ड़ी हमेशा मिगी जोर दिलांदी ऐ, "कन्नै नमें मनुक्खी सुभाव गी पाई लो।" याद रक्खो, उ'न्नै शुरुआत ही एह् गलांदे होई शुरू कीती ही। कि पुराने मनुक्खी सुभाव गी उतारी देओ, कन्नै हुन में गलाना कि मनुष्यत्व दी नोए सुभाव गी पाई लो। इसदा असल च मतलब एह् ऐ कि इस तरीके दा बर्ताव बंद करी देओ जि'यां तुं'दा उद्धार ही निं होआ। मसीह जि'यां बर्ताव रक्खो, पर उत्थै पुज्जने आस्तै कुछ जि'यां पुलियां हन, अपने मन दे सुभाव च नमें बनदे जाओ। अपने मन, रूह कन्नै सोच द्वारा। इस आस्तै तुं'दा जीवन निं बदली सकदा, तुं'दा बर्ताव निं बदली सकदा, जिल्ले तक तुं'दी सोच निं बदलंग। में आखेआ, सोच बदलो। असां हुन प्रभु दी मदद दे बगैर कुछ निं करी सकदे। साकी मिलने आह्ली हर कामयाबी दा श्रेय प्रभु दा ही हुंदा ऐ। उसदे बगैर असां कुछ निं करी सकदे, पर प्रभु बी साढ़े आस्तै कुछ निं करी सकदे जिल्ले तक असां उस कन्नै निं जुड़दे। अपनी भरोसेमंद कोशिश करो, सुच्ची रूह पर निर्भर रेही के पक्के तौर पर, सुच्ची रूह पर निर्भर रेही के एह् जानदे होए कि कल्ले असां कुछ बी निं करी सकदे, पर सुच्ची रूह कन्नै कम्म करदे होए प्रभु जि'यां चांह्दे हन, अस बनी सकदे आं। तां साकी सिक्खना ऐ कि स्हेई तरीके कन्नै सोचना, कन्नै स्हेई तरीके कन्नै सिक्खना ऐ। तुसां की उसदे बारे च निं सोचना ऐ जेह्ड़ा तुं'दे दमाग च औंदा ऐ। तुस अपने विचारां गी चुनी सकदे ओ। तुआकी इसगी गंभीरता कन्नै करना ऐ, कि'यां कि जेहो जेहा तुस सोचगे, ओहो जेहा तुस बनगे। तुस खरे तरीके कन्नै बनी ठनी के मेकअप लगाई के चर्च जांगे, उत्थै जाई के खूब मस्ती करंग अपने सारे मसीह लोकां कन्नै, पर तुं'दे दिलै च केह् ऐ, प्रभु जानदे हन। बंद दरवाजे दे पिच्छे प्रभु दिक्खी सकदा ऐ कि ओह् केह् जेह्ड़ा साढ़ा मन सिनेमा दे पर्दे दी तरह इकदम सारें आस्तै साढ़े विचार दिखाना शुरू करी दिंदा ऐ। मिगी लग्गेआ तुसां असल च ओहो जेहा सोचने लग्गे ओ। रोजाना अपने विचार स्हेई तरीके कन्नै रक्खना युद्ध जि'यां ऐ। इस आस्तै असां इसगी मन दी रणभूमि गलाने आं। में मनै दे उप्पर सिक्खेआ देना कदें बंद निं करगी। कन्नै मूंह दे बारे च बी, जित्थै तक में सोचदी आं कि इन्हां दोवां पर हर साल में इक श्रृंखला बनाना चांह्दी आं। मिगी परवाह नेईं कि जिसलै बी में एह् करां, उस च समानता कैं निं होए। साकी इस दी जरूरत ऐ हमेशा टीवी पर। इस तरीके दी सिक्खेआ इक नंबर दी पसंद कीती जंदी ऐ। इस सिक्खेआ दी सीडी लैना, डीवीडी लैना, ज्यादातर लोकी पसंद करदे हन, कताबां लैना चांह्दे हन। अस जानदे आं कि साढ़े मन च कुछ गड़बड़ ऐ, पर बाह्र दी कुसै चीज गी इसदे आस्तै असां पर हावी होन देना बंद करना चाहिदा ऐ। इस आस्तै कुछ होर निं, मेरे उप्पर इक मेहरबानी करो, आपूं पर मेहरबानी करो, कन्नै तुसां जेह्ड़ा सोचा दे ओ, उस पर सोचना शुरू करो। पूरी दुनिया च इन्ने लोक हन जिंदा जीवन बुरे तरीके कन्नै बिखरेआ होआ ऐ, कन्नै ओह् अपनी सोच दे बारे च सोचदे ही निं हन। पूरे दिन केई बारी रुकी के आपूं कन्नै पुच्छो, जिसलै कम्म करे दे ओ, आपूं ते पुच्छो। अज्ज सवेरे कम्म दे वक्त मिगी केह् सोचना चाहिदा ऐ? न्हांदे होई मिगी केह् सोचना चाहिदा ऐ? कन्नै एह् इक बारी खरी गल्ल ऐ, बैड तो उट्ठने दे कुछ मिंटां पैह्ले में केह् सोचेआ हा? अज्ज सवेरे मेरे हिसाब कन्नै एह् काफी जरूरी समें ऐ। कैंकि शैतान तौले ही तुआकी कब्जे च लेई लैंदा ऐ। तुंदे पूरे तरीके कन्नै जगने तो पैह्लें ही ओह् तुआकी एह् निं आखगा कि अज्ज आस्तै तुसां गी किन्नी उम्मीद रखनी ऐ, कल दे पापां आस्तै तुआकी कि'यां माफी मिली सकदी ऐ, कन्नै तुसां कन्नै किन्ना प्यार करदे हन प्रभु। पर जिसलै तुआकी एह् मालूम ऐ, तां आपूं ही एह् गलाना ऐ। इक गल्ल तुसां जानी सकदे ओ कि जिसलै शैतान तुंदे कन्नै गलाने लगदा ऐ, तां तुस अपने मूंह कन्नै जोरे तो बोलना शुरू करो। तां शैतानै गी चुप रैह्ना पौंदा ऐ। शैतान गी पलटी के जवाब देना तुआकी सिक्खना चाहिदा ऐ। शैतान दा सामना करदे वक्त अपना मूंह बंद निं रखना। जिसलै दाऊद गोलियत कन्नै लड़न गेआ, ओह् उसगी गलाए करदा हा, कन्नै ओह् आने आह्ला हा, उसदी भविष्यवाणी करे दा हा, "अज्ज दे दिन में तेरा सर वड्ढी दिंगा, में तुंदी लाश अंबरे दे पंछियां गी देई दिंगा। तू तां तलवार कन्नै भाला लेई के मेरे अल आया, पर में सेनावां दे यहोवा दे नां कन्नै तेरे अल औंदा हां।" असां गी होर जरा थोड़ा जेहा धीरज धरना चाहिदा ऐ। दिक्खो, कलीसियो 3:1-2, जेह्ड़ी मेरी प्यारी आयतां हन, जेह्ड़ा साकी अपना ध्यान लगाई के मन गी स्वस्थ करने आस्तै गलांदियां हन। जे तुसां मसीह दी तरह कम्म करना चांह्दे ओ, ओह् काफी समर्थशाली, ताकतवर ऐ। तुसां गी चुनना ऐ, पूरा दिन तुस शरीरिक तौर पर जीना चांह्दे ओ जां रूहानी तरीके ने। तुसां गी प्रभु दा वचन इस तरह कन्नै सिक्खना चाहिदा ऐ कि, मतलब, पूरे विचार मन च जि'यां ही आइए, तुस आपूं ही उन्हां विचारां गी कड्ढी देंग, कन्नै सोचगे कि नेईं, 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 में उस पर विचार नेईं करंग। स्हेई ऐ जायस, तुस कदें एहो जेहा बिंदु पर आई हो जित्थै तुआकी एहो जेही गलत विचारां गी कड्ढना पेआ हा? 3 साल पैह्लें ही जि'यां में लड़ाई कीती, ओहो जेहा मिगी कदी नेईं भरना पेआ। पर कुछ कारणां कन्नै सवेरे मिगी 15 मिंट काफी चौकन्ना रैह्ना पौंदा हा। कम्मा च बिजी होने जां पूरी तरह कन्नै चौकन्ना होने कन्नै गड़बड़ होई सकदी ऐ। खरा एह् ऐ कि मिगी इक होर बंदा मिलेआ जिसगी समस्या ऐ। मतलब, जिसलै में अपने मूड च काफी बनांदे होए सोचे दी ही कि हर उस बंदे गी समस्या ऐ जिसगी में जानदी आं, चलो हून में समझी लो कि पूरा दिन तुआकी इ'यां ही खरे रैह्न दी लोड़ नेईं ऐ। एह् चंगी खबर ऐ। जिस पल सुच्ची रूह मिगी यकीन दिलांदी ऐ कि एहो जेहा निं ऐ, में उं'दे खरे गुण गिनना शुरू करदी आं। मिगी जरूरी नेईं कि पूरा दिन कुसै दी इक अद्धी गलती गी लगातार सोचदी रेहां, जिसलै कि उं'दी 99 स्हेई चीजां हैन, एह्दा मतलब इस च कुछ बी दम निं ऐ। इस तरीके कन्नै में आपूं आस्तै कन्नै उं'दे बारे च इक्की स्तर पर निं आं। इ'यां तां में सकारात्मक आं, मिगी लोक काफी पसंद हन। में बड़ी दयालु आं, पर शैतान बी तां ऐ। साढ़ी लड़ाई शरीरिक नेईं ऐ, पर प्रभु द्वारा समर्थशाली ऐ कुसै बी ताकत दा सामना करने, जेह्ड़ी पैह्लां तो ही प्रभु दी नजर च कल्पित कन्नै बड़ी चढ़ी के ऐ, उन्हां गी कड्ढी के उस हर विचार गी यीशु मसीह दे हुक्म द्वारा प्रभावत करना ऐ। 2 कुरिन्थियो 10:4-5, तुं'दा मन रणभूमि ऐ, पर ध्यान लगाई के उसगी स्हेई रक्खो। एह् बड़ा ही अनोखा, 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 अनोखा वचन ऐ, कि'यां कि इक बारी तुस अपना मन स्वस्थ होन दित्ता, तां तुं'दे आस्तै अर्थपूर्ण ऐ। एह् मतलब इक बारी तुसां अपने मनै गी ध्यान कन्नै असल च काबू करी लित्ता, तां तुसां कुछ बी करी सकदे ओ। इस कुछ बी दा मतलब प्रभु दी मर्जी मताबक कुछ बी करी सकदे ओ। में सिर्फ गलाना निं चांह्दी आं, तां पक्का कीता ऐ कि इक हिट गाना बनावां। प्रभु असां गी जेह्ड़ा कुछ बी करने आस्तै आखदे हन, अस करी सकदे आं जे असां अपना ध्यान कन्नै मन काबू च कीता होए। उच्ची भावनावां पर आधारित लित्ता होया फैसला गुणात्मक तरीके तो काबल निं हुंदा ऐ। भरे पेट डाइटिंग करन दा फैसला करना आसान हुंदा ऐ, कन्नै जरूरतां गी गलांदी। पर जिन्हां लोकां ने मन बनाई लित्ता ऐ, एह् ओह् डाइटिंग करग भुक्खे रैह्न दे दौर कन्नै गुजरने आस्तै, जेह्ड़ा कुछ समें आस्तै होंग, हमेशा आस्तै नेईं, तां हर समें आस्तै फिरी बी मेरे अल इन्ना वक्त नेईं ऐ कि लग-लग चीजां दे बारे च में डिटेल च दस्सां जिस पर असां गी ध्यान लगाना ऐ। कन्नै मन गी काबू च रक्खना ऐ, पर तुसां इसगी जीवन दे कुसै बी क्षेत्र च लागू करी सकदे ओ। जे तुस मन कन्नै ध्यान दिंदे ओ, तां ओह् कर्जे कन्नै बाह्र आई सकदे ओ। मन कन्नै पक्का कीता, तां तुसां पैहे बचाई सकदे ओ। जे तुसां मन बनाई लित्ता ऐ, तां भरपूर मात्रा च कसरत करियै जिंदा रेही सकदे ओ। कन्नै ओह् 40 दी उमर च दिल दे दौरे कन्नै बची सकदे ओ। सारेआं गी एह् खरा लगदा ऐ, है ना? स्हेई ऐ, जायज। तुसां सिर्फ, तुसां कुसै कन्नै संघर्ष करना सिक्खी सकदे ओ, जिस कन्नै तुसां संघर्ष नेईं करी सकदे ओ, जे तुस चाहो तां। सारेआं गी पसंद ऐ, है ना? नेईं, नेईं, में नेईं करी सकदी ऐ। में 43 साल पैह्लां एहो जे बंदे कन्नै ब्याह् कीता, जेह्ड़ा मेरे कन्नै इकदम लग्ग हा। वूहू! हालेलुया! असां दोनों लग्ग हे, कन्नै में कन्नै डेव इकदम, मतलब, खेल च उसदा इंटरस्ट हा। मिगी खेल कूद दे बारे च कुछ लेना देना निं हा। जिसलै उछल कूद करदे कन्नै डेव गी मजा औंदा, कन्नै मेरे आस्तै अज्ज तुस सारे सुनेआ ऐ कि इत्थै सारे खेल कूद करे करदे हन। तुस जानदे ओ, में निं जानदी। मतलब, लोक ब्याहता निं रेही सकदे, कि'यां कि ओह् काबल निं होंदे। असां ते सिर्फ 3 हफ्ते तक ही रेही सकदे हे। मतलब, तुआकी अपने मनै गी पक्का करना ऐ। तुसां चों किन्ने कुसै उद्देश आस्तै मन गी पक्का करदे हन? कुसै बी बंधन तो उप्पर आई सकदे ओ, कुसै बी नशे तो मुक्त होई सकदे ओ, भयानक अतीत कन्नै निकली सकदे ओ। सिर्फ तुआकी प्रभु दे अल आई के एह् गलाना ऐ, "एह् मेरे कन्नै होया ऐ, पर प्रभु मेरे अल हन।" रोमियो 12:2 च मिगी लगदा ऐ, अस सारे इस कन्नै खरे तरीके ने परिचित हन, जेह्ड़ा गलांदा ऐ, "इस दुनिया दी तरह ना बनो, पर तुंदे मन दे नमें होई जाने कन्नै तुंदा चाल चलन बी बदली जाए।" मनै गी बदलना, सुभावे गी बदलना ऐ, जिसने तुस प्रभु दी इच्छा गी खरे तरीके ने समझी जांदे ओ। प्रभु ने इस्राएल दे लोकां गी वचनदत्त भूमि च सारा कुछ दित्ता, पर ओह् कदें इसगी साबत निं करी सकदे। ओह् इसने कदी संतुश्ट निं होए, ना दिक्खी सके, ना इस्तेमाल करी सके, कि'यां के बिजनवास च भटकदे होए उन्हां ने अपने मन गी सिद्ध निं कीता हा। तुंदे प्रवास च तुस कुत्थै ओ? केह् तुंदा सुभाव दैवी ऐ? जे कोई तुआकी दुखी करदा ऐ, तां किन्ने तौले तुस उसगी माफ करी दिंदे ओ? किन्ने तौले तुआकी गुस्सा औंदा ऐ? कि तुस किस तरह दिंदे ओ? जिसलै में आखेआ, "अज्ज दान दिंगे," तां तुंदे मनै गी केह् लग्गेआ? देने आस्तै तुसां उत्साहित ओ? पैह्ला इस्राएलियां दा बुरा सुभाव हा, जेह्ड़ा दुखी करने आह्ला हा, उंदे भविक्ख गी। हर गल्ल उंदे अतीत कन्नै जुड़ी दी होंदी ही। उंदा सुभाव गुलामां दा हा, कन्नै नीचे स्तर दा उंदा सुभाव हा। एह् दसदा हा कि कुछ निं तां उन्हां गी वापस मिस्र जाना ऐ, जिसलै कि मिस्र च पाने लायक खास कुछ बी निं हा। कन्नै उन्हां ने सालां प्रभु कन्नै उन्हां गी उत्थे तो निकलने आस्तै प्रार्थना कीती ही। रस्ते च जिसलै उंदे खलाफ रकावटां आइयां, तां ओह् वापस जाना चांह्दे हे। उंदा कोई ख्वाब निं हा, कोई सकारात्मक नजरिया निं हा अपने जीवन दे प्रति। उन्हां गी एह् मालूम हा कि ओह् कुत्थै हन ते अपने इन्हां दोवां चों इक बी जगह उन्हां गी पसंद निं ही। तुसां चों किन्ने लोक जानदे हन कि ओह् कुत्थै हन कन्नै उसदे बारे च परवाह नेईं करदे? कन्नै इस समें तुस कुत्थै ओ, एह् जानी के चांह्दे ओ कि कोई खरा बदलाव आई जाए, पर तुंदे अल ख्वाब होना जरूरी ऐ, तुंदे नजरिये दा होना जरूरी ऐ। मतलब, कुसै नजरिये दा होना जरूरी ऐ जेह्ड़ा तुस दिक्खा दे ओ जां मसूस कीता ऐ, कन्नै उसे ज्यादा दिक्खने आस्तै तुसें गी काबल होना ऐ। प्रभु दे वचन दी तरफ दिक्खी के तुसें गी गलाना ऐ कि एह् मेरे कन्नै बी होई सकदा ऐ, एह् मेरे कन्नै होई सकदा ऐ, एह् मेरे कन्नै बी होई सकदा ऐ, ते कुसै कन्नै बी होई सकदा ऐ। प्रभु दे बंदे दा आदर करना ऐ, जे ओह् जायस जी बदली सकदा ऐ, तां मिगी बदली सकदा ऐ, जे ओह् कुसै गी चंगाई देई सकदा ऐ, तां मिगी बी चंगा करी सकदा ऐ। आमीन। हर बेले एह् निं सोचना कि कुसै होर आस्तै एह् कैं, फिरी उसदे इद्धर-उद्धर बोही के उस कन्नै जलन करना, कि'यां कि जेह्ड़े तुस चांह्दे ओ, में चिपके रैह्न दी कोशश च आं। शनिचरवार दी सवेर असां गी काफी मेहनत करनी होंदी ऐ। भजन संहिता 27:14 दिखदे आं, दाऊद इस च केह् गलांदा ऐ? "जे मिगी भरोसा निं होंदा कि जीवतां दी धरती पर यहोवा दी भलाई दिखगा, नाउम्मीदी, एह् इक बड़ी भयानक गंभीर हालत ऐ न, जित्थै तुसां होई सकदे ओ। नाउम्मीदी खतरनाक ऐ। नाउम्मीदी भैनां दी अक्खां च में दिक्खी ऐ। दुनिया च केई थावां पर जेह्ड़ियां न लचार, इन्नी भुक्खी कि अपने बच्चेआं गी खिलाई बी निं सकदियां। में ओह् भयानक नाउम्मीदी आह्ली नजरां दिक्खियां हन। ओह् असल च भयानक ही। नाउम्मीदी दिल गी बमार करदी ऐ। तुं'दे बारे च जेह्ड़ा कुछ बी ऐ, सब खत्म हुंदा ऐ, बमार जेहा लग्गने लगदा ऐ। पर इब्राहिम दे बारे च रोमियो 4:18 जेह्ड़ा आखेआ करदा ऐ, मिगी खरा लगदा ऐ। तुस जानदे ओ कि प्रभु ने इब्राहिम गी, जेह्ड़ा उं'दा जानने आह्ला हा, उस कन्नै बाह्र कड्ढेआ, कि'यां कि ओह् उसगी, उसदे आस्तै कुछ करना हा। कन्नै प्रभु दे तुं'दे अल आने कन्नै पैह्लें ही कदें-कदें तुआकी पता लग्गी जंदा ऐ कि ओह् तुआकी तुं'दे जीवन च होने आह्ली प्रभावशाली चीजां कन्नै दूर रक्खना चांह्दा ऐ। प्रभु ने इब्राहिम कन्नै गलाया, "तुसें गी छड्डना ऐ अपने प्यो दा घर, अपना घर, कन्नै ओह् सब किश।" जिसी तू जानदा ऐ। कि जे तुसां गौर करगे तां एह् सारे मूर्ति पूजा करदे हे, पर प्रभु दी उसदे प्रति योजना ही, उसगी उसदे जीवन च कुछ करना हा, ते एह् बड़ा जरूरी ऐ। तुस कुसै आस्तै समें दिंदे ओ, कन्नै कुसै कन्नै समें गुजारदे ओ। हुन में एहो जेहा निं गलांदी कि अविश्वासियां कन्नै समें ना गुजारो। असल च दिक्खेआ जाए तां साकी अविश्वासियां कन्नै ही रैह्ना ऐ, पर यकीन करो कि तुसां उन्हां कन्नै प्रभावत निं होंग, बल्कि उन्हां गी तुसां कन्नै प्रभावत होना ऐ। तुआकी रेखा कदें खिच्चनी ऐ, इसदा पता होना चाहिदा ऐ, कन्नै पता होना चाहिदा ऐ रुकने दा। जे तुसां अपने ही छोटे जे धर्मी गुट च खोई जांगे, दुनिया दे जरूरतमंद लोकां दे हल निं जांगे, तां प्रभु असां कन्नै एह् निं चांह्दे। मिगी ज्यादा पसंद ऐ बाइबल अब्राहिम दे बारे च जेह्ड़ा गलांदी ऐ कि ओह् लूत कन्नै गेआ, कन्नै प्रभु ने उसगी उसदा अप्पू दा पुत्तर होन दा भरोसा दित्ता। जिसलै उसगी एह् अभिवचन मिलेआ तां उसदी उम्र तकरीबन 90 साल दी होंग, कन्नै सारा बी असल च बुड्ढी ही। उसदा शरीर धर्म च बदली चुकेआ हा, मतलब नपुंसक होई गेआ हा। कन्नै प्रभु ने उसगी गलाया, "में तुसें गी तुं'दे शरीर कन्नै तुं'दा ञ्याणा देंगा।" एह् अब्राहम हस्सेआ, पर सारा ने असमंजस कन्नै अविश्वासी दी हस्सी हस्सी दित्ती। जिसलै तुस प्रभु दे अभिवचन दे बारे च सुनदे ओ, कन्नै बाइबल तुआकी आखदी ऐ कि ओह् तुआकी सिर्फ नामुमकन लगदा ऐ, तां विश्वास आह्ली हस्सी कन्नै तुं'दे गलांदे ओ कि एह् तां सिर्फ मजाक ऐ, में इस घटना गी पूरा होंदे होए दिक्खे करदा हां। जद तुस इ'यां सोचदे ओ कि सारी खरियां चीजां होरां निं होंदियां, मेरे आस्तै निं। इब्राहिम ने रस्ता दिक्खेआ। 20 साल प्रभु ने उसगी भरोसा देने दे बाद, 20 साल। कन्नै रोमियो 4 च ओह् गलांदा ऐ, उ'न्नै हताशा च बी उम्मीद रक्खी कि भरोसा कीता इस आस्तै कि उस वचन दे मताबक तेरा वंश एहो जेहा होंग, ओह् केई सारी जातियां दा प्यो होए। ते तुसां नौकरी खोई चुके हो, तुं'दे परिवार च तुं'दा प्यारा बंदा मरी गेआ ऐ, तुं'दा रिश्ता टुट्टने कन्नै दुखी ओ, बचपन च तुं'दा शोशन होआ ऐ, कुछ बी जीवन च तुं'दा बुरा वक्त चले दा ऐ, एह् तुस बमार ओ, लंबे वक्त कन्नै बमार ओ, कन्नै इस बमारी दी वजह कन्नै तुसां दुखी ओ, परेशान ओ, उम्मीद करना ना छड्डो। जे तुआकी उम्मीद दा कारण नेईं मिलदा, तां बी तुस उम्मीद रक्खने दी लोड़ ऐ। अग्गें चली के तुं'दे ख्वाब हालातां गी दिक्खी के गलाओ, "मेरे अल उम्मीद रक्खन दा कारण निं ऐ।" हालातां गी ना दिक्खो, बल्कि यीशु पर नजर रक्खो। फिरी यीशु साढ़ा ध्यान खिच्चदा ऐ। असां अपनी समस्या पर ज्यादा ध्यान दिंदे आं, कन्नै बोलदे रैंह्दे आं, "आमीन।" ओह् सोचदे हन जेह्ड़ा उं'दा पूरा भविष्य, उं'दा पूरा अतीत द्वारा निर्धारित हुंदा ऐ, कन्नै एहो जेहा निं ऐ। सारा कुछ निर्भर हुंदा ऐ जेह्ड़ा दिखदा ऐ, कन्नै जेह्ड़ी जानकारी हुंदी ऐ उस पर। आमीन। भरोसे दी नजर पर निं। फिरी बाइबल गलांदी ऐ, यशायाह 11:3 च, कि यीशु मूंह दिक्खियै इंसाफ निं करंग, कन्नै ना अपने कन्नां दे सुनने दे मताबक फैसला करंग। ओह्दा सारा कुछ लागू होंग। असां गी जरूरत ऐ कि साढ़ी रूह उसदे कन्नै स्हेई तरीके कन्नै जोड़िये, साकी जरूरत ऐ कि आत्मकता दे बारे च ज्यादा जानने दी, उसदी तुलना च जेह्ड़ा असां दिखदे हन, सुनदे हन, कन्नै जानदे हन। प्रभु रूह ऐ, कन्नै ओह् असां कन्नै रूहानी बर्ताव करदा ऐ। कन्नै कदें-कदें एहो जेहा हुंदा ऐ कि रूह च कुछ करां ना करां, एहो जेहा मसूस हुंदा ऐ। मिगी पता लगदा ऐ कि एह् स्हेई करने दा कन्नै ना करां तां ओह् गलत होंग। फिर मेरी बुद्धि विवाद करदी ऐ। केई सारे विकल्प अग्गें आंदे हन, कन्नै असां आस्तै ना करने दे केई सारे ब्हाने तोपदे हन, पर प्रभु दी रूह दी आवाज ना सुनने पर गलत मसूस हुंदा ऐ। इस आस्तै तुसां दुखी होई के प्हाड़ दे इद्धर-उद्धर चक्कर कटदे ओ जां स्हेई सोचना खिज्झी जंदे ओ। तुस स्हेई नजरिया अपनाई के गलाई सकदे ओ कि में वचनबद्ध भूमि च जाए दा आं। में उसदे बारे च गल्लां करी के वक्त निं खोना चांह्दी। में उत्थै जांग, मिगी उत्थै रैह्ना ऐ, कन्नै प्रभु दी मदद कन्नै में सारा कुछ पाना चांह्दी आं जिस आस्तै यीशु ने बलिदान दित्ता। आमीन। दिक्खो, सारे वचन अतीत गी छड़ी के अग्गें दी तरफ जेह्ड़े अच्छाई ऐ, उस तरफ जोर दिंदे हन। मिगी उत्थै रैह्ना ऐ, कन्नै प्रभु दी मदद कन्नै में सारा कुछ पाना चांह्दी आं। ओह् सारा कुछ जिस आस्तै प्रभु यीशु मसीह ने बलिदान दित्ता ऐ। आमीन। बाइबल च इस तरह दियां केई आयतां हन। जे यशायाह 43:18-19 च दिक्खना चांह्दे ओ, तां इत्थै हाजर लोकां च कोई बाइबल च तोपी के पढ़ो। जे में उस वचन गी तुं'दे आस्तै पर्दे पर लगाई के दिखावां, यशायाह 43:18-19। हुन गुजरी घटनावां गी याद करो। पुराने जमाने दी गल्लां पर मनै गी ना लगाओ, अतीत कन्नै बाह्र निकलो। हर कुसै ने तुं'दे कन्नै किहो जेहा बर्ताव कीता ऐ? एह् ना सोचो, कन्नै सिर्फ प्रभु गी दुगनी आशीष दे बारे च सोचो। तुं'दी परेशानी दे बदले तुआकी दुगना मिलंग। जे तुस प्रभु कन्नै जुड़े रैंह्दे ओ, उसदा अगला हिस्सा दिक्खो। में इक नोई गल्ल करदा हां, हल्ले ओह् प्रगट होंग के तुस उस कन्नै अनजान रैंह्ग। में जंगल च इक रस्ता बनांगा कन्नै सुक्के देसां च नैह्रां बांगा। एहो जे हालात पूरे इस्राएल च कदें निं दिक्खे होंग। सब कन्नै ज्यादा कुड़कुड़ाने आह्ले, बड़बड़ाने आह्ले, शकैतां करने आह्ले, दोश देने आह्ले में अज्ज तक नेईं दिक्खे। मतलब, बुरा बर्ताव करने आह्ले, ओह् उन्हां जातियां दे निं हन। ओह् कनानी, हिब्बी, जबूसी जां होर कोई निं हे। ओह् ना तां अफसर, शौहर, बीवी, बच्चे, परिवहन, अर्थ व्यवस्था, इन्हां विभागां चों बी निं हे। एह् उं'दी सोच ही। हुन मिगी पता चलेआ कि एह् तुं'दी समस्या निं ऐ। पर तुसां एह् सिक्खेआ दी सीडी कुसी होर आस्तै लेई सकदे ओ जिं'दा बर्ताव खरा निं ऐ। जां शायद तुसां बुरी सोच आह्ले अपने दोस्त कट्ठे करी सकदे ओ जेह्ड़े टीवी दे जरिए दे एह् प्रोग्राम दिक्खे करदे हन। ओह् अपने बिगड़े होए दोस्तां गी कट्ठा करियै कल दा प्रोग्राम दिखाई सकदे ओ, कि'यां कि मिगी यकीन ऐ कि तुसां गी 100 दे करीब लोक याद आए दे होंग जिन्ना कि इसदी लोड़ ऐ। मिगी याद ऐ, में प्रभु ने पुच्छेआ, "में खुश कि'यां निं रैंह्दी?" तां प्रभु ने मिगी गलाया, "केह् मतलब तुसां दा?" मिगी याद ऐ कि जिसलै में डेव गी बदलने आस्तै प्रभु गी पैहे दे दी ही, उन्ना गलाया, "समस्या डेव दी निं ऐ।" ध्यान देओ, में प्रभु गी कि'यां पाया, इसदा सिर्फ में इक जिक्र कीता ऐ। में हाल्ली बी ओही दाल चावल आह्ली मनुक्ख आं। में बिल्कुल सिद्धी सादी आं। इस आस्तै प्रभु मिगी सिद्धा सादा दिंदे हन। कन्नै में तुआकी सिद्धे ही दिन्नी आं। बुरे सुभाव कन्नै तुस वचनबद्ध भूमि च निं रेही सकदे। असां गी समझना ऐ कि असां दा अतीत असां दा भविक्ख पक्का करदा ऐ। असां अज्ज खरी चीजां दी उम्मीद करी सकदे आं, चाहे साढ़ा अतीत मुश्किल कन्नै हताशाजनक होए दा होए। तुस बुरे सुभाव कन्नै वचनबद्ध भूमि च नेईं रेही सकदे ओ। साकी समझना ऐ कि साढ़ा अतीत साढ़ा भविक्ख पक्का करदा ऐ। असां अज्ज खरी चीजां दी उम्मीद करी सकदे आं, चाहे साढ़ा अतीत मुश्किल कन्नै हताशाजनक होए। अज्ज में तुआकी सिक्खेआ दिंदी आं जेह्ड़ी तुं'दी मदद करङ, कन्नै प्रभु जेहो जेहा तुआकी बनाना चांह्दे हन, तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सोगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खवांदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्ते, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।